एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। छोड़ी के गईलू गोरी हमके, छोड़ी के गईलू गोरी हमके, काहे कईलू सगाई। सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर लाई। सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर लाई। छोड़ी के गईलू गोरी हमके, छोड़ी के गईलू गोरी हमके, काहे कईलू सगाई। सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर लाई। सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर लाई। सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर लाई। रिकॉर्डिंग स्टूडियो। हमके रुला के ससुरा जाके खुश न रहत पैबे रे, हमके रुला के ससुरा जाके खुश न रहत पैबे रे। याद सताई कैसे भुलाई, इतना बेवफा भइले रे। छोड़ी के गईलू गोरी हमके, छोड़ी के गईलू गोरी हमके, काहे कईलू सगाई। सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर भुलाई। सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर भुलाई। सनम तू हमरो के, सतैबू गईलू काहे खातिर भुलाई। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चंदन आदित्य के छोड़ के गईलू, राइटर झुन्ना के भइलू हो, चंदन आदित्य के छोड़ के गईलू, राइटर झुन्ना के भइलू हो। बिक्की बिहारी रमेश राजा दिलवा पर जख्म आइल हो। पल भर में ई सपना टूटल, पल भर में ई सपना टूटल, कैसे के हम बचाई। सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, सनम तू हमरो के, भुलैबू गईलू काहे खातिर लाई। सनम तू हमरो के, भुलैबू गईलू काहे खातिर लाई। सनम तू हमरो के, भुलैबू गईलू काहे खातिर लाई। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।